अच्छा। ये देख, ये कैसे हे? हाँ, ये बने दिखत हे। ए हा बने हे। भैया, ये कतिक के? ये 10 रुपए के दीदी। हाँ, हाँ। ओला छोड़, ए बने हे। नहीं, नहीं, ये वाला नहीं। तहूँ ल देखा दो बहन। ये वाला अच्छा है। हाँ बहनी, ये 10 रुपए के। ये वाला तो 5 में आ जाही। माँ। काय? मैं एक काम ला भुला गे रहेंव। का काम है? ओ बाबू हा ना खेत में सब्जी टोर के रखे हे, ओला लाए बर जाना हे। आई, ओला लानेस नहीं रे? गाय गरू मन खा दिही ना, ओकर बाद ना तोर बाबू हमर मन के ठिकाना नहीं रखही। जा जल्दी लेके आ, अउ मैं चूरी लेवत हूँ। ठीक है। तोला शरम वरम है कि नहीं है? अरे तोर से शरम करहूं त जाहूं कहाँ मोर रानी? अच्छा, चल जल्दी बता, का काम हे? अरे काम तो तोर से जिंदगी भर के हे वो। का का काम ला बताऊं? चल, ज्यादा नौटंकी झन कर, जल्दी बता, नहीं तो मैं जावत। अरे सुन तो, बात अइसन हे अनारकली, तोर बाप ना यमराज की तरह हे अउ तोर माँ रावण के बहिनी। इन दोनों झन के कारण मैं मिल नहीं सकंव। मोर जिंदगी हराम हो गे साले हा। देख, फेर मोर माँ बाप ला उल्टा सीधा झन का। का उल्टा अउ का सीधा अनारकली? मोर पूरा जिंदगी उल्टा सीधा हो गे वो। ना मैं सो सकत हूँ, ना मैं जाग सकत हूँ। अच्छा, चल बता, का बात हे? त सुन। हाँ? मोर साइकिल में बैठ। हव कहीं दूर घूम के आबो। हाँ? तब जाके मोर जी ह जुड़ाही। हाँ, मैं समझ गे तोर मक्कारी ला। तो चल ना। त चल। त चल।